आज है समान ना रही तो हमारी इज्जत ना बाँचा रही। बोला बोला जब मर्द है मर्दानी और 10 को दी 500 दी बिहने धर बाबू दी हैं चंदन महतो चंदन महतो को लेकर हल राम जी हम जाना दू गो माई के हमारे बाबू जन दुर्गा माई का हमारे बाबू जाना ये लीजिए वाटर प्रूफ टोपी अच्छा वो स्वामी तुलसी बाबा दोहा लिखल बने मनुजा हीरा चहु मिलहु सोबर सहज सुंदर सावरो करुणा निधान सुजान शील स्नेह जानत रावरो एहि भांति गौरी शीस सुनिसिय सहित ही हर्षित अली तुलसी भवानी पूज पुण्य पुण्य मुदित मन मंदिर चल जन गौरी अनुकूल से ही हर्षण जाए कहीं श्रीमंजुल मंगल मूल बाम अंग फरकन लगे जाके सीता जी जब दोहरियवा बोल बड़ी और जब गर्दन में जाके हार जब खसली पहिरौली ना जाके खसली तब भैया तने भा लागल तो सिया गर्दन में अरे हार जब खसली तब मूर्तिया बतिया कह के बहुत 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 पहली जब वरदान बा हमार अब पूजी लाला सा तोहार ऐसा प्यास होला कहत रहे जो ये अगरबत्ती है हाँ बबुआ मेन अगरबत्ती ई है कहत रहे नु जे तहरा घर के माता बहिन लोग इहे अगरबत्ती के लोग देखावेला ए बबुआ ये अगरबत्ती ना हो तने बैठो एकरा के देखा हे हलचल ई धूप ह मान लगी तहरा खती अगरबत्ती है धूपवा जानता कैसे बरल जाला पहले प्लास्टिकवा में से निकाल के ए बुआ आप पहले कर के हे तरी रगड़ बनो हे तरी चिकन हो जाए तब सलाई जब बरबा एकदम लहके लगे कहली जब वरदान बा हमार अरे पूजी लाला सा तोहार अब बरवा मिली है सूरत मन में जवन बसली मूर्तिया बतिया सूरत मन में जवन बसली मूर्तिया बतिया अब मेरे भगवान राम लखन लाल जी से कहत रहे कंकन किंकिनी नुपुर धून सुनि कहत लखन सन राम हृदय गुनी मानह मदन दुंदुबी दिन्ही मनसा विश्व विजय कर लेनी कहले जे लखन लाल हमरा खानदान के ऐसा नियम ना हो अब इन्हें समझावत रहे आने सुबह में देश विदेश के नरेश लोग जुटल बा राजा जनक जी कठिन प्रतिज्ञा कैले बड़े हे देश विदेश के नरेश जे भगवान शिव के धनुष बिना के तोरी बस बस 2 मिनट खाली ओ करे साथ में सीता जी के होई विवाह बस बस नहीं के मारब खाली 2 मिनट ए राजा कौन देश ले आई बड़ो इंग्लैंड से बड़ा दूर से यहाँ गए बने राजा तो इंग्लैंड से आइल बड़े रौरा कौन लैंड से आइल बने लंका से ये रावण के नाती हो बड़ा दूर से रौरा बने ना रौरा कहाँ से आइल बने जी अमेरिका से अमेरिका से बड़ा दूर से बहुत दूर से इहे मुंह लेके नो हां तक तो सर बा ई तो इंग्लैंड से आइल बने रवा कौन लैंड से आइल बने हम आइल बने न्यूजीलैंड से अच्छा न्यूजीलैंड से राजा अरौरा कहाँ से आइल बनी हम हाँ छापरा से छापरा से ए राजा अरौरा कहाँ से आइल बनी नेपाल से अच्छा हिंग बेचे वाला हिंग बेचे वाला राजा वही कहा ले ए राजा अरौरा कहाँ से आइल बनी बहुत दूर से आरा से और आगे पटना और आगे दिल्ली और आगे बम्बे और आगे अमेरिका अरे और आगे जापान अरे और आगे ए हित कहाँ से आइल बड़ो तुम ही बताओ रैला से जे के राजा है रवा जे के हवे ते बताई हतना इनका गंदा चुटकिला कहे के चाहिए
एकरा तो न क्यों लाजबा कहता जे नहीं बउआ का तो हम हे में लगा ले रहले आ तब कहीं डॉक्टर साहब से कि ए डॉक्टर साहब जब नहीं बउआ निकला तने नु तो माने फिर वही तरीके डायरेक्ट हो जाता ट्रेन में जात रहने जा कलकत्ता भाई तो आदमी इतना तेज आदमी है मान गए वही दिन जब गाड़ी आसन सुलाई डॉक्टर साहब 4 गो टीटी ढुकले से कहले टिकट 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 हम अपन टिकट निकाल के देखो सब कोई दिखावा इनका के जब देखले से कान में बाली बोली तो जलने से जो बड़ा माल वाला कहले टिकट कहले जे टिकट तो नहीं है कहले कि नहीं है चलो इधर आओ लैट्रिन में चलो आओ हम तुमको टिकट हम कंफर्म करें आओ इनका के ध के लेके गोइले से लैट्रिन में भैया जान जाई जे 15 मिनट के बाद ओने से देखो तनी जे कुर्ता उर्ता इनकर फाट गइल बा आ हाफत रे हम कने की हलचल का भाई कहले जे मत कहो कने की टिकट बनौला सा कहले जे मत कहो हमनी के आखिर भइल का कहले जे भगवान के देन बा दादा आज है सामान ना रही तो हमार इज्जत ना बाँचा रही कहले जे सामान कहले जे होए बुढ़ावा भैया आज तो हमारी इज्जत ना बाँचा रही तो भगवान से ही कहा जे भगवान हमरा के दे दिहले हम उनकर बर्दाश्त कर लेने वही दिन मान गए कि भैया ते बाड़े काना जिला घर है छपरा जिला तारा का देखा बबुआ ए जला दौरावत लेके जाए उतरदा लेके जाए दौरावत देखा आ ओजा ले जाके और जोगी भी हल्टवा पर देखा मैं कपड़वा खोल दे आ मैं कपड़वा पुलिया में धर दे आ फिर कह जब पैदल चल पैदल चल का है तो पूछल जाई कि दुखात नहीं खेल पैदल दौड़ाई तभी कहन जे काहे पैदल मको पुलिया में कपड़वा धइल बा चलो चल उल्टी ना करबे भा लगले बबुआ भइल बा जुटान अरे जुटान अरे जुटनवा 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 जनकपुर देश रे विदेश के नरेश लोग देश रे विदेश के नरेश अरे खुशियां मनावा तारा मरद जननवा जुटनवा जनकपुर केहू कहता जे धनुष हम तुरब लेवा हो स्टैंड लाओ बबुआ कल जे केहू कहता कि धनुष हम तुरब हम तोड़ेंगे अभिमानी राजा कहला सजा चला छोड़ो धनुष तुरक हटा है रे पीछा चला कहले जे धनुष आज तुरब हम ए धनुष के हम तुरब कहले जे बाप रे बाप राजा के बाछी छुआवा जा हमारा के बाछी छुआ दे हे राजा के बाछा छुआवा ना का पाछा से कछा हटा के एगो राजा कहले जे धनुष हम तोड़ेंगे हमारी बारी है हम तोड़ेंगे राजा के जूता सुंघाया जाए श्यामड़ा के हमारा के जूता सुंघा दे हे राजा के सैंडल सुंघावा ना नचनिया के चौपकी ठीक कला बबुआ जब सैकड़ों राजा ला कोइले धनुहा केहू से ना टूटो तुलसी में बचाओ पाई लिखले बबुआ है ना आओ आओ आओ
कहले जब भूप सहस दस जब बैठ हाँ लड़का के तनी पे नहा का भूप सहस दस एक ही बारा अलगे उठावन डरई न तारा सहस दस एक ही बारा लगे उठावन डरई न तारा भूप सहस्त्र से कहीं बारा लगे उठावन डरई न तारा अब जन को माखे भटमानी वीर विहीन मही मैं जानी तज हूँ वास निज निज गृह जाहू अलिखा न विधि वैद्य ही विवाहू हे देश विदेश के राजा अपना अपना घर जा हम जल रहती तैसन प्रण ना कैले रहती ई बतिया लखन लाल से ना बर्दाश्त भेल कहले हे राजा जनक जहाँ रहकुल के एक आदमी होला हो जाहि सन के अनुचित के बात ना बोले कहले के हे राजा जनक भैया दिखाओ कहला से कहला ए फेरू कही हत का कही दिहल राजा अरे भैया जी हमार का कही समय कम बा ऐसे कम कम में काम करे के बा विश्वामित्र बाबा कहले के लखनलाल आड़ो विश्वामित्र समय शुभ जानी बोले अति स्नेह में बानी उठहु राम कहले के हे राम उठो राजा जनक जी के शंका के मिटाओ राम ये धनुष का तूर दो एकरा का तूर भगवान राम उठले दसों दिशा के प्रणाम कइले आ कहले कि हे दसों दिशा के दिक्पाल सभे लोग अचंभा भइल बा कि बड़े बड़े राजा महाराजा से ना धनुहा टूटो तो है एगो लड़का के खड़ा करा के समाज के उपहास होता दसों दिशा के दिक्पाल के प्रणाम कइले आ ये धनुष के तुरे के धनुष का तुरे के भा लगल बेहतर बढ़ जा तो गुरु गोड़ावा अरे लगल ये बाचा धई लिहला मिथिला परिये बाचा धनुहाती सबके प्रणाम को के ऐसन छुले ऐसन तुरले जे केहू देखल केहू देखबो ना कोई धनुष का तुर दो नवा दो तुर दो ताली बाजे तने राम जी का नाम टूट गई बहुत सुंदर नाम का है बबुआ आकाश आकाश नो टाइट बोले तो मर्दस मर्दस बोलो कहा जो मर्द है मर्दानी जोर से बोलो बोला जो मर्द है मर्दानी 10 को दी पहले दा भाई ला धरा अरे ला धरा गांजा का पुड़िया मिली एगो मर्द अने अपने नियम चाहत रे जे इहो लइका माने बन जा लइका कभी गड़े बे बबुआ जोर से बोलो बोला जो मर्द है मर्दानी और 10 को दी दा भाई ला धरा एक और दुगो समोसा मिली जोर से बोलो बोला जो मर्द है मर्दानी और 10 को दी दा भाई दा ला धरा ला एगो 5 के दाम हो गई अरे जोर से बोलो बोला जो मर्द है मर्दानी 500 दी अनु बिहने धर बाबू दे हैं कोई कंपनी घाटा में चलती यही तरी कंपनी घाटा में चलती है लगातार जब और ही 500 हां बबुआ जन कह दे
तन कद बनो हाँ पक्का हाँ पक्का हाँ सही हाँ तनी जा हो प्यास का जा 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 ना ना ज्यादा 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 रहे त ना तब अंगुरी में दोसर चीज लाग जी रह बबुआ तारा के हम कुछ समय खातिर बना दे तनी राम ठीक बा कहा जे हम राम हैं राम हनी जोर से बोला राम हैं राम हनी बहुत सुंदर पापा के नाम चंदन महतो चंदन महतो का लेकर रहल राम जी अब तारा के हम कुछ समय खातिर राम बना दिले बने बाबू ठीक ना कहा जे हम राजा दशरथ के बेटा हैं राजा के हम सवत के बेटा कौन सवत के ना कहा जे हम दशरथ के बेटा हैं राजा के सवत के बेटा ना बाबू सुना कहा जे हम दशरथ के बेटा हैं दशरथ के बेटा है ठीक बा कहा जे हम चंदन के बेटा ना हैं बोल दल हम चंदन के बेटा ना हैं अरे कहां तो पैसा छीन ले हम औरी देविन का ना बाबू बोल दल हम चंदन महतो के बेटा ना हैं चंदन महतो का बेटा नहीं ला लइका उलट गई लड़का पलटी मार दिया ए जे चंदन भाई ने खानो नहीं खानो जा ना तो मने मने हमरा का करिया होतो है कहते कि बतावा मेहनत कोई नहीं हम आई हमारा लड़का का पलटी मरवा देलस बुढ़वा बबुआ तहर गांव कहां हो रैला रैला के राम जी रहले कहा जे हमार घर अयोध्या हम घर अयोध्या अयोध्या से आइल बानी अयोध्या से आई बानी ए जे पूरी पाई रहला है ढेर गार बका बचवा ले बका ठीक बा भी कोनो दिक्कत नहीं है में देखा देखा बबुआ एमे झंझट नहीं है नीमक त में डालही के नहीं पहले ही सब आए बचवा को भाई बाड़ो 3 भाई नाराम जी 4 भाई रहले कह जे हम 4 भाई बानी 4 भाई बहनी माई को गो 3 गो कह जे एगो माई के हम जानता नहीं एगो माई के हम जानता नहीं एगो माई के हम जाना दूगो माई के हमर बाबू जानता 2 गो माई के हमर बाबू जाना बहुत सुंदर तब राम जी बबुआ लूजर बनान रहले राम जी के धोती पहनाओ धोती पहनाओ फायदा होई हां पैसा इधर लो रुको द हम ध देता द रुको हो चैन में खोलो बहुत तू खत्म आदमी वाला काम है का भाई तारा कहे के ना चाहिए जब व्यास जी बगली फाटल बा अच्छा धरा गइल का बहुत खत्म आड़ी धरा के लगा धारा बढ़ जा भैया धोती धोती कहावा जल्दी से पहिरावा धोती पोछीटा पोछीटा कहावा पोछीटा पोछीटा जूता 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 लेके बाबल कूता जूता लेके बाबल कूता डारा कहावा दुल्हा के डारा डारा लेके बाबल पारा डारा लेके बाबल पारा पाउडर पाउडर कहावा दुल्हा के पाउडर जल्दी से लगाओ पाउडर जल्दी से लगाओ पाउडर दुल्हा सरकार रेडी पाउडरवा ढेर लगा दले बका नौआ रे अच्छा चलो ठीक है बा कोनो बात नहीं है ठीक बा लइका दुल्हा सरकार के टोपी दिया जाए टोपी आ रहल बा टोपी
ये लीजिए वाटर प्रूफ टोपी। अच्छा ये टोपी जाड़ा गर्मी बरसात के लिए। यह टोपी ले दो फायदा। शादी कीजिए, शादी के बाद में सब्जी का बाजार कीजिए। यह टोपी ले और ही फायदा बा। जीवन में केहू से कर्जा ले ले बड़ा सोझा पड़ गई, शटर गिरा दो, कृपया चलते रहो। फिर चला गया तो बढ़िया टोपी दो। हे लीजिए 2027 मॉडल टोपी, बहुत सुंदर वाह। यह टोपी ले और ही फायदा बा। शादी करे गोइल बड़ो आ यदि सर्दी भइल बा आगा के बीमारी साली लोग मार देबा पीछा चल। बहुत सुंदर। दूल्हा सरकार रेडी, सीता जी तैयार हो जा। दूल्हे सरकार ये क्या है? ये हटाई ई टाई के दलबा, ई दल बड़ी कन्हैया का बड़की माई। पीट के चलो सीता जी बाहरी है सब, चली सब स्टेज पर। मन ठीक बा नो? हाँ काहे ना ठीक रही? ठीक रही। टेंट जनरेटर समियाना दूसरा का, ब्यास दूसरा का, आ काम बनता तहार। मन काहे ना ठीक रही? तहार त बाबू में तन कौन रुपया त कौन गिनले बड़े ना। मैं काम इनकर फायदे में होता। दहो माला दिया जाए, माला। हे लीजिए जाए माला, एगो और माला दीजिए, और माला जल्दी। हाँ दीजिए। इधर आइए। ओ घड़ी सीता जी रहली 6 साल के, राम जी रहले 15 साल के। कहीं 14 लिखल बा, कहीं 12 लिखल बा। ओ घड़ी के सीता जी रहली छोट, राम जी रहले बड़। अब के राम जी के तनी तबियतवा खराब हो गई, लूक मार देले बा। ऐसा तनी देहिया तनी डाउन हो गेल, 4-5 दिन पेटवा बिगड़ गई हो। 4 दिन छेड़ देले। हां अरे सावा ए पकड़िए माला, ये रखे सीता जी माला। पहले माला डली है सीता जी, ठीक बा? तब डल ठीक नो, ठीक बा? है ना? देखो आज अभी माला डली है तो तारा डलवावे के नहीं खे। जब माला डली है तो हे तरह करी, के तरह करबो, के तरह हे तरह करो, हे तरह कर, के तरह। अरे मर्द हे तरह कहत नहीं करे, हे तरह, के तरह ए मर्द एजा ना करब तो ओजा कैसे करब? देखा जब माला डल है न तो हे तरह करब नु। जब जयमाला होई तरवा सब तने गो ताली बजाई। पहिरावासिया जी अपना इहो लबला बाइला कि जल्दी पहनाओ कि हम अपन काम हमारा बन अपन जल्दी मारी जल्दी। हे तरीका पहिरावासिया अपना राम निकल वाला। प्रेम से बोले धनी बाबा के। दुल्हा सरकार के काम ठीक है बात कमशिदा यही लगल कुल कमवे हम करा देता नहीं। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ाध्वज। अरे टोपी दिया गया। मंगलम पुंडरी काक्षा मंगलाय तनो हरि। ओम दुल्हा शांति दुल्हीन शांति बरतिहा शांति। अहे करे के घूम दबा कबा 7 हाली। दुल्हे का सेहरा सुहाना। साते हाली घूमे के बाद 14-15 हाली ना ठीक बा। इनका के लिया के जा आ धनी बाबा के जाके गुड़ ला के आ जालो जालो तो जल्दी है जा सुरक्षित जय। भाई देखो आज मेरी यार की शादी है।
देखी हाँ वो जल फिर लवट जाए है इमत की ओने लेके चल जाए फिर गांव में मत लिया भाग जी ओने ना ना तो हमार घाटा लग जाए देखियो चूची नत मिसी अरे सीताराम सीताराम राधे श्याम हार्दिक हार्दिक स्वागत बा आ है ना धनी बाबा का गोड़ लाग लो हाँ दोनों जना बाप रे बाप मुबारक हो तुमको शादी बाप रे बाप हतना तो मन कर इनकर बाबू ना कहले है बिया इतना हम तार धूमधाम से करा देहनी बाप रे बाप ओए सीता जी के पाटा छिला गुल का भाई आ है ना बाप रे या काहे गोड़ फैल का चलते आ है ना राम आ है ना आओ तब मन ठीक बनो ना ना का है कुछ भय लगाओ नहीं हुआ कोई ना उन्हें कुछ भय लगा बिक दिया लगा है खाली आए हाँ, धोती खोलो अब लो कर गइल बा अरे जब आज हमार धोती खेलो वो काम हमार बिगड़त ओए बिगड़ गई धोती में सही में कहा जे सबके प्रणाम सबके प्रणाम प्रणाम करे बोला कहा कि सबके प्रणाम गोड़ लगा तनी कहो लाणे हवा का एकदम कहत नहीं कहा जे सबके प्रणाम सबके परमा अच्छा कहा जे धनी बाबा के प्रणाम धनी बाबा के प्रणाम अच्छा ठीक बा कहा जे माता पिता के प्रणाम वल्ला वल्ला मैं बाबू के कोड ना लगल ई गरम बड़ा कहतर जे ब्याजी जल्दी हमर धोतिया खोल करल चाहता चलो ठीक बा धोती खोल दे जा सरसों भइल बनो तेल पेरा चलो धोती खोलो बाप रे बाप कतना हम इनका बाबू के रुपया हम बचा दिए नहीं कतनो खर्चा करते त कमाए वाली उनका का पुतो मिलित का हैं बाप रे बाप